अब सारा हो, तुमन नी छोड़ों, हमर इंडिया के बारे में उसने कथो। वाह, वाह, गजनी भाई, नहीं, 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 मत मार भाई, ये मन ला छोड़ दे, मन ला। मार साले मन ला। हाँ, हाँ, मारो, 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 मारो। हाँ, आवा सर, आवा। India come together. हाँ, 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 आवा, आवा। कम सर, कम। पूरा घुमाएंगे is the India, पूरा गांव, विलेज, पारा वारा सब ला घुमाएंगे। हाँ, चला आ। India is poor country. हाँ, ये कौन है? He is madam, he is, ये ग्रैंडफादर, हाँ, ग्रैंडफादर, ग्रैंडफादर है ये पूरा गांव भर के। हाँ, हाँ, पूरा विलेज is the grandfather. हाँ। Wow, grandfather is poor. ए मन ह कोन हरे रे बेटा? ए मन ह का? ए मन वहाँ दूसरा देश ले आहे, विदेशी हरे, विदेशी। इहाँ का करे बर आहे रे? वाह, पूरा इंडिया ल घूमत हे, इंडिया के पूरा गांव गांव देखत हे, कैसे हे गांव के मन ह कहिके। वाह, कैसे रही रे बेटा? आदमी ह आदमी सही रही। साले मन ह जटमई गटारानी तीन जाते घूमे ला, या गांव तीन आहे घूमे बर। वाह, ए मन विदेश के हरे का? इसने घूमथे ए मन ह। वाह, ग्रैंडफादर वेरी वेरी पुअर। यहाँ के लोग बहुत गरीब हैं। ए ह का का गोठियाथे रे, का गरीब गरीब कहाथे रे, हरे हमन ला रे। वाह, ए ह झोपड़ी मन ला देखिस तेकर सेती कहाथे। Grandfather, what is your name? ए ह काला मांगथे रे बेटा, काला दे न कहाथे। वाह, काला दे नी कहाथे का? What is your name कहाथे, तोर का नाम हे कहाथे। मोर नाम के हे गा, मोर नाम हे बैसाखू राम। Wow, very very funny name. वाह, मैं कहा फल्ली ल देत रहूं, दुकान में जाके ले फल्ली ल। वाह, फल्ली के एक नी कहे गा, फनी नेम कहाथे, मतलब तोर नाम ह एकदम मजाकिया टाइप से हे कहाथे। वाह, का मजाकिया टाइप से रही रे साले, नहीं तो मजाकिया टाइप से कहाथस। मन माइंड खराब वाला मत कर, तू मन ह बतात हूँ, सोच बाय कले निकलो साले। ना बेर ले आत हो, ततना बेर ले का का कहाथे, बड़बड़ात हे अपने अपन। No no grandfather, cool cool cool. साले नहीं तो फेर आय बाय कहाथस ते ह, आज तोरा नहीं छोड़ों साले नहीं तो। बाबा रुक बाबा रुक रुक, रुक, उसन नहीं कहाथे का? त का कहाथे बे साले, नहीं तो आय बाय कहाथे। वाह, कूल कूल के मतलब शांत रहा कहाथे का? साले टूरा, तुंहर सगा समझा के रख दे रहा, बतात हूँ मैं ह। ले, ले ते जा बाबा, ते जा। इंडिया के लोग बहुत खराब हैं। वाह, वाह, नहीं मैडम, वो तो बाबा ह तुम्हार भाषा नहीं समझ सके, तेकर सेती आय बाय गोठिया दिस हो। अरे, अंग्रेजी में समझा लगही गा। वो मैडम, your language not समझिस हे बाबा हा, इसलिए आय बाय गोठिया जा। ओ, आई सी। हाँ, तो ये बात है। हाँ, कम मैडम, कम, इधर आओ। अबे चिंटू, चल दबोचिक दबोचा खेलबो। हाँ, चल। हाँ, हाँ, कम सर, आओ, आओ, इधर आओ। हाँ, इधर देखो सर, इधर लड़का लोग खेल रहे हैं। Oh, child, child is very very दूर दस्ट से खेल रहे हैं। अबे छोड़ तो रे, बात कौन आ है? ओ, यहाँ के चाइल्ड बहुत गंदे गंदे हैं। वाह, बुधारू काका, ये तुम्हार सगा है काका? वाह, नोहे बे, ये साले इसने भी विदेश के हरे मन घूमे बर आए थी। इंडिया के लोग बहुत गंदे गंदे हैं। कम कम सर, इधर इंडिया के बाकी लोगों से मिलाएंगे। ठीक है, चलो, गो। हाँ, एती आ सर, एती आ। ये है सर गजनी सर, अब ये है डोकरा बाबा, जे बता रहा हूँ तोला। अब ये है सरपंच जी हरे हमर गांव के। ओ, इंडिया के लोग बहुत गंदे गंदे हैं। अबे का कहाथे? कैसे कहाथे इंडिया के लोग बहुत गंदे गंदे कहिके? कहाँ के हरे हा? वाह, ये विदेशी हरे, दूसरा देश के हरे हा। साले दूसरा देश के नान के हमर देश के बुराई कराथस ते हा। तो मैं नहीं नानो दादा, घुमात भर हों मैं हा। India people very very bad. अभी का कहिस रे? वाह, वाह, वाह। बता साले। ओ कहाथे इंडिया के मन हा बहुत बुरा बुरा आदमी हरे कहिके। का? महू हा ओतना बेर आत रहों त महू ल उसने कहत रहिस रे बेटा। हाव, हाव, हमू मन ला कहत रहिस उसने, इंडिया के बच्चा मन हा बहुत गंदा गंदा हे, ये मन से खेलथे, धुर्रा मन से, ऐसे कहिके कहत रहा है। अब सारा हो, तुमन ला नहीं छोड़ों, हमर इंडिया के बारे में उसने कथो। वाह, वाह, गजनी भाई, नहीं, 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 मत मार भाई, ये मन ला छोड़ दे, मन ला। मार साले मन ला। हाँ, हाँ, मारो, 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 मारो। मारो। ए मन कइसे अब्बड़ चिल्लात हे साले, आवाज अब्बड़ धो लइसे। जाके देखन दे। वाह, का होगे जी गजनी, कइसे होगे? अरे भाई, ए ह हमरे इंडिया में आके हमरे बुराई करत हे। ए सारा विदेशी मन ला मारबो हमन। नो, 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 हमें छोड़ दो। वाह, नहीं भाई गजनी भाई, छोड़ दे यार ए मन ला। हमरे इंडिया में आके हमरे मन के बुराई करत हे, हमन इसने पागल हन का बे? अब नहीं छोड़ों सारा मन ला। वाह गजनी भाई, रुके रह। वाह, छोड़ दे गा ए मन ला, छोड़ दे। तेहा छोड़े बर कस हस, हैं? जानत हस का, हमर देश में आके बुराई करत हे, त हमन छोड़ देबो ओला? देख रे भाई, ए हमर अभी देश में आके बुराई करत हे, फिर मार देबे ना हमर बुराई करत कहिके, त अपन देश में जाके बताही, चार झन ला अउ बताही, ए इंडिया के लोग मन ह बहुत गंदा गंदा हरे कहिके, त मत मार रे भाई एला। हाँ, बात तो सही कहत हस, कहे बर। रे भाई, हमर देश में आथे दूसरा देश के मन, तेला अतिथि देवो भव के सम्मान के करथन। अतिथि भगवान के समान हे, अइसे कहिके ओला आदर संस्कार देथन। लेकिन ते मार देबे त उही का कही, देश में जाके, अपन देश में जाके, एमन अतिथि देवो भव कथे अउ कुछु नहीं करे के कही नहीं। मत छोड़ दे भाई, एला कुछु मत कर, भले सम्मान कर, एकर इज्जत कर, तब हमर देश के इज्जत बने रही। इही हमर देश के संस्कृति हरे, दूसरा के अतिथि के सम्मान करना हमर देश के संस्कृति हरे। अउ ए संस्कृति ल हमला बनाए रखना हे। कइसे गा बाबा, ते समझाते ते मन ला, तहू मारे बर भिड़ गे हस। मैं भुला गे रहेंव रे बेटा, I am भोरहा। Thank you, आपने हमें बचा लिया। देखो सर, इंडिया की बुराई करने से पहले उसके बारे में जानना बहुत जरूरी है। भारत को पहले सोने का चिड़िया कहा जाता था। अंग्रेजी लुटेरों ने इसे लूट कर ले गया। भारत विकसित देश है और अभी भी विकास कर रहा है। अतिथि देवो भव, हमें बचपन से सिखाया जाता है, अतिथि भगवान के समान होते हैं और उसका आदर संस्कार करना हमारा कर्तव्य है। Wow, India is good. हमारा कल्चर हमारा पहचान है और इसी कल्चर को देखकर आप लोग हमें गरीब कहते हो, लेकिन मैं बताना चाहता हूँ, इंडिया गरीब नहीं है। इंडिया अमीर देशों में टॉप 10 पर आता है। इंडिया दोस्त के लिए दोस्त और दुश्मनों का दुश्मन है। और मुझे इस बात का गर्व है कि मैं एक इंडियन हूँ। Sorry brother, I am mistake. India is the great. ये। मुझे इंडिया के बारे में जानने से पहले नहीं बोलना था। मैं अब इंडिया के बारे में बहुत कुछ जान गया हूँ। इंडिया बहुत अच्छा है। यहाँ के लोग, यहाँ के कल्चर बहुत अच्छा है। बड़ों का सम्मान करना बहुत अच्छे तरीके से आता है और अतिथि का भी। इंडिया ग्रेट है। India is very very great. हाँ तो बोलो भारत माता की जय।